हली आऊं मेहंदी जी ख़ुशबू खणी विसारियल गसनि जी मिटी थी सॾे। जिते बचपने जो बहारो वयूं ॾिठल तिन घरनि जी बिटी थी सॾे। चुमे वाओ लामनि जो कोरो बदन चुमे वाओ लामनि जो कोरो बदन पुछे थो उहा वई केॾां हली। कमल जे गुलनि जहिड़ी नाज़ुक हसी उहा छोकिरी या गुलाबी कली। सभु हुअनि संदी जेका लाली हुई बहारनि जे जोबनि जी मस्ती हुई। हवा जे अंदेशनि वो बि चयो अवी आयो हर जाइ थी पिया पिरी। चवी जे अंदेशनि खे साड़े छॾियां ग़मनि जा सभई घाट लाड़े छॾियां। मगर हांव ते हथ रखी चओ सखी गहरियल उहा ॻोठ विसरी वई। सुंदर रातड़ियूं जे पनाहूं हुयूं वेझण मणिजूं त ॿाहूं हुयूं। उहे गरम बाखुड़ ऐं थधिड़ियूं चुमियूं उहे मींहं वसाणा उहे शबनमियूं। पिपर जे वणनि ते किरियल चांदनी कपह जे ढिघनि ते वसियल चांदनी विसिल जूं उहे मस्त शामूं वला वथाणनि ॾे वरंदड़ वलर में बदल चड़नि जा मदर गीत गूंजिया हुआ ककर धूड़ जा ख़ूब उॾरिया हुआ हवाउनि में आंचल के लहरिया हुआ। उहो सभु यादि अथई जेकर सखी त पोइ हली फ़िज़ाउनि खां अॻु जे वणनि जो कसम पुराणी उहा आशिकी थी सॾे। हली आऊं मेहंदी जी ख़ुशबू खणी विसारियल गसनि जी मिटी थी सॾे।